बताइए क्या दिक्कत है, क्या परेशानी है आपको? बड़ी कस के तबीयत खराब होलन मैडम, एकदम माने न ठीक लगा, लगे कि दिन भर पड़ा रहिन। तनी सुन उठा में चक्कर देवे लगा, का जानी कौन बीमारी धर लेल। जैसे जैसे गर्मियां पड़ी थी ना, वैसे वैसे मुरझाई जा रहल थी। ये 3 दिन से हमरा से न लड़ रहलन है, न खाना बनावी था, न कुछ खाई था थन। ई सब का बोलित रहा मैडम बिजुन जी, दिन भर हम लड़ित रहा, ये जो बतावा हम। अरे यही एगो बीमारी है ना है, तो बता ना दिकानी कुछ मैडम दवाई दे देती। नाम बताइए। कल्याणी कुमारी हैं। एज? 20 साल है। 20 साल? हाँ, 20 साल। अरे, सही सही एज बताइए, डॉक्टर को सही एज बताना चाहिए। सही बोली थी मैडम। 38 साल लिखू ना? 32 साल लिखत, ई कौची बोला हम जी? तुरंत बढ़ने के लिए 12 साल। लेकिन एक सेकंड। डॉक्टर साहब भी जो भी झूठ बोल रहे हैं, ऐसे लगी थी कि चलिए, सांस लीजिए। जोर से ला। इधर आंख दिखाइए। आंख तो पूरा आपका सफेद लग रहा है। वजन आपका कैसा है? जैसा था वैसा ही है कि कम हाँ, हो रहा है? वजन में कोई दिक्कत नहीं, जैसे हलीन वैसे ही है। खाली बोली के वजन बढ़ी था। ऐसे तो सब ठीक लग रहा है। कुछ दवाइयाँ लिख दे रही हूँ, वो ले लीजिएगा। जी। और आपका खून टेस्ट करके देखना पड़ेगा कि खून की कमी है कि नहीं। ई का बोली थन? खून टेस्ट? हमर नमकीन है, अब खून की कमी हमरा कैसे होती मैडम? हमर खून जे हमर देहे में है, बाकी इनको खून दिन भर पीत रहा ही। कैसा मरीज है? कहाँ से आई हैं आप? तू कैसन डॉक्टर है कि आज तक खूनो टेस्ट नमकीन ना पता हवा? तू अपन खून के टेस्ट करवा ली है कि नमकीन है कि का है जे? चलो। हमरा कैसन डॉक्टर भी ले है। लड़ाई लगवा दो। हट। चलो तू।